श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्त्वार्तिमूलं स्मितमुखसुखपोलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतिलोलं नौमि वातेशबालं दिनकरसुतमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायुसुपुत्रं मुखविजितशशाङ्कं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशिचरशङ्कं क्षालितात्मीयपङ्कं नखकुसुमविटङ्कं त्यक्तशापाख्यशृङ्गं रिपुहृदयलटङ्कं नौमि रामध्वजाङ्कम् दशरथसुतदूतं सौरसास्योत्कीतं हतशशिरिपुसूतं त्याक्षर्वेगातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपथगसीतं भावये वातजातं निगदितसुखिरामं सात्वितैक्ष्वाकुवामं कृतविपिनविरामं सर्वरक्षोतिभीमं रिपुकुलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामं निहतनिखिलशूरपुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीरकीर्तिताशेषसार समसितमधुधारो जातपम्पावतारो नतरघुकुलवीर पातु वायुकुमार कृतरघुपतितोष प्राप्तसीताङ्गभूष कथितचरितशेष प्रोक्तसीतोक्तभाष मिलितसखिहनूष सेतुजाताभिलाष कृतनिजपरिपोष पातु कीनाशवेश क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षः रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृदमृदि परपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्ष पातु मां पिङ्गळाक्षः सुखितसुहृदनीकपुष्पयानप्रतीक शमितभरतशोको दृष्टरामाभिषेक स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेक पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः अष्टाश्रीकृतनवरत्नपद्ममाला भक्त्या श्रीहनुमधुरस्थले निबद्धा सङ्गृह्य प्रयतमना जपेत् सदा यः सुभीष्टं हरिवरतो लभेत् शीघ्रम्। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्त्वार्तिमूलं स्मितमुखसुखपोलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतिलोलं नौमि वातेशबालं दिनकरसुतमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायुसुपुत्रं मुखविजितशशाङ्कं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशिचरशङ्कं क्षालितात्मीयपङ्कं नखकुसुमविटङ्कं त्यक्तशापाख्यशृङ्गं रिपुहृदयलटङ्कं नौमि रामध्वजाङ्कम् दशरथसुतदूतं सौरसास्योत्कीतं हतशशिरिपुसूतं त्याक्षर्वेगातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपथगसीतं भावये वातजातं निगदितसुखिरामं सात्वितैक्ष्वाकुवामं कृतविपिनविरामं सर्वरक्षोतिभीमं
रिपुकुलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामम् निहतनिखिलशूरपुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीरकीर्तिताशेषसार समसितमधुधारो जातपम्पावतारो नतरघुकुलवीर पातु वायुकुमार कृतरघुपतितोषप्राप्तसीताङ्गभूष कथितचरितशेषप्रोक्तसीतोक्तभाष मिलितसखिहनूष सेतुजाताभिलाष कृतनिजपरिपोष पादुकीनाशवेश क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षः रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृदमृदि परपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्ष पातु मां पिङ्गळाक्षः सुखितसुहृदनीकपुष्पयानप्रतीक शमितभरतशोको दृष्टरामाभिषेक स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेक पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः अष्टाश्रीकृतनवरत्नपद्ममाला भक्त्या श्रीहनुमधुरस्थले निबद्धा सङ्गृह्य प्रयतमना जपेत् सदायः सुभीष्टं हरिवरतो लभेत् शीघ्रम्। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्त्वार्तिमूलं स्मितमुखसुखपोलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतिलोलं नौमि वातेशबालं दिनकरसुतमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रम् मुखविजितशशाङ्कं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशिचरशङ्कं क्षालितात्मीयपङ्कं नगकुसुमविटङ्कं त्यक्तशापाख्यशृङ्गं रिपुहृदयलटङ्कं नौमि रामध्वजाङ्कम् दशरथसुतदूतं सौरसास्योद्गीतं हतशशिरिपुसूतं त्याक्षर्वेगातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपथगसीतं भावये वातजातं निगदितसुखिरामं सान्त्वितैक्ष्वाकुवामं कृतविपिनविरामं सर्वरक्षोतिभीमं रिपुकुलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामम् निहतनिखिलशूरपुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीरकीर्तिताशेषसार समसितमधुधारो जातपम्पावतारो नतरघुकुलवीर पातु वायुकुमार कृतरघुपतितोषप्राप्तसीताङ्गभूष कथितचरितशेषप्रोक्तसीतोक्तभाष मिलितसखिहनूष सेतुजाताभिलाष कृतनिजपरिपोष पादुकीनाशवेश क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षः रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृदमृदि परपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्ष पातु मां पिङ्गळाक्षः सुखितसुहृदनीकपुष्पयानप्रतीक शमितभरतशोको दृष्टरामाभिषेक स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेक
पवनसुकृतपाकपातु मां वायुतोकः अष्टाश्रीकृतनवरत्नपद्ममाला भक्त्या श्रीहनुमधुरस्थले निबद्धा सङ्गृह्य प्रयतमना जपेत् सदा यः सुभीष्टं हरिवरतो लभेत् शीघ्रम्। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्त्वार्तिमूलं स्मितमुखसुखपोलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतिलोलं नौमि वातेशबालं दिनकरसुतमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रम् मुखविजितशशाङ्कं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशिचरशङ्कं क्षालितात्मीयपङ्कं नघकुसुमविटङ्कं त्यक्तशापाख्यशृङ्गं रिपुहृदयलटङ्कं नौमि रामध्वजाङ्कम् दशरथसुतदूतं सौरसास्योत्कीतं हतशशिरिपुसूतं त्याक्षर्वेगातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपथगसीतं भावये वातजातं निगतितसुखिरामं सात्वितैक्ष्वाकुवामं कृतविपिनविरामं सर्वरक्षोतिभीमं रिपुकुलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामं निहतनिखिलशूरपुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीरकीर्तिताशेषसार समसितमधुधारो जातपम्पावतारो नतरघुकुलवीर पातु वायुकुमार कृतरघुपतितोष प्राप्तसीताङ्गभूष कथितचरितशेष प्रोक्तसीतोक्तभाष मिलितसखिहनूष सेतुजाताभिलाष कृतनिजपरिपोष पादुकीनाशवेश क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षः रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृदमृदि परपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्ष पातु मां पिङ्गळाक्षः सुखितसुहृदनीकपुष्पयानप्रतीक शमितभरतशोको दृष्टरामाभिषेक स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेक पवनसुकृतपाकपातु मां वायुतोकः अष्टाश्रीकृतनवरत्नपद्ममाला भक्त्या श्रीहनुमधुरस्थले निबद्धा सङ्गृह्य प्रयतमना जपेत् सदा यः सुभीष्टं हरिवरतो लभेत् शीघ्रम्। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्त्वार्तिमूलं स्मितमुखसुखपोलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतिलोलं नौमि वातेशबालं दिनकरसुतमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रम् मुखविजितशशाङ्कं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशिचरशङ्कं क्षालितात्मीयपङ्कं नघकुसुमविटङ्कं त्यक्तशापाख्यशृङ्गं
रिपुहृदयलटङ्कं नौमि रामध्वजाङ्कम् दशरथसुतदूतं सौरसास्योद्गीतं हतशशिरिपुसूतं त्याक्षर्वेगातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपथगसीतं भावये वातजातम् निगदितसुखिरामं सात्वितैक्ष्वाकुवामं कृतविपिनविरामं सर्वरक्षोतिभीमं रिपुकुलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामम् निहतनिखिलशूरपुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीरकीर्तिताशेषसार समसितमधुधारो जातपम्पावतारो नतरघुकुलवीर पातु वायुकुमार कृतरघुपतितोषप्राप्तसीताङ्गभूष कथितचरितशेषप्रोक्तसीतोक्तभाष मिलितसखिहनूष सेतुजाताभिलाष कृतनिजपरिपोष पादुकीनाशवेश क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षः रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृदमृदि परपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्ष पातु मां पिङ्गळाक्षः सुखितसुहृदनीकपुष्पयानप्रतीक शमितभरतशोको दृष्टरामाभिषेक स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेक पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः अष्टाश्रीकृतनवरत्नपद्ममाला भक्त्या श्रीहनुमधुरस्थले निबद्धा सङ्गृह्य प्रयतमना जपेत् सदा यः सुभीष्टं हरिवरतो लभेत् शीघ्रम्। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्त्वार्तिमूलं स्मितमुखसुखपोलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतिलोलं नौमि वातेशबालं दिनकरसुतमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रम् मुखविजितशशाङ्कं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशिचरशङ्कं क्षालितात्मीयपङ्कं नघकुसुमविटङ्कं त्यक्तशापाख्यशृङ्गं रिपुहृदयलटङ्कं नौमि रामध्वजाङ्कम् दशरथसुतदूतं सौरसास्योद्गीतं हतशशिरिपुसूतं त्याक्षर्वेगातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपथगसीतं भावये वातजातं निगदितसुखिरामं सात्वितैक्ष्वाकुवामं कृतविपिनविरामं सर्वरक्षोतिभीमं रिपुकुलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामम् निहतनिखिलशूरपुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीरकीर्तिताशेषसार समसितमधुधारो जातपम्पावतारो नतरघुकुलवीर पातु वायुकुमार कृतरघुपतितोषप्राप्तसीताङ्गभूष कथितचरितशेषप्रोक्तसीतोक्तभाष मिलितसखिहनूष सेतुजाताभिलाष कृतनिजपरिपोष पातु कीनाशवेश
क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षः रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृदमृदि परपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्ष पातु मां पिङ्गलाक्षः सुखितसुहृदनीकपुष्पयानप्रतीक शमितभरतशोको दृष्टरामाभिषेक स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेक पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः अष्टाश्रीकृतनवरत्नपद्ममाला भक्त्या श्रीहनुमधुरस्थले निबद्धा सङ्गृह्य प्रयतमना जपेत् सदा यः सुभीष्टं हरिवरतो लभेत् शीघ्रम् इति श्रीहनुमन्नवरत्नपद्यमाला समाप्तम्।